जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। त कइसे हो संगवारी हो? शाम हो गे, फिर भी बहुत ज़्यादा ही धूप करत हेवय। आप मन के तरफ कइसे, कमेंट करके बताहू। हमर तरफ के धूप ला देखा तो एदे 4 बज चुके हेवय, फिर भी कुछ ऐसे हे संगवारी हो। एदे हमन आए हन अभी छत। अउ ना, एदे मोर पति, मोर बेटा, तीनों झन आए हन हमन छत। शाम हो गे हे कहिके ऊपर आन त पता चलिस हे बहुत ज़्यादा धूप हवय। त संगवारी हो, फाइनली हमर घर के ढलाई होने वाले हे। देखा एदे पूरा रॉड सेटरिंग के काम हो चुके हे संगवारी हो। अउ बहुत जल्द, बहुत जल्द नहीं, मतलब संडे के हो ही जाही, ऐसे कहिके सोचे हन। अब का होही पता नहीं। तो दादा, गिर गे रहे। ये देखा, ऐसे ही संगवारी हो, हमर छत मोर बहुत दिन के इंतजार रही संगवारी हो, शादी के बाद कि कब मैं अपन छत म चढ़ाव करके, काहे कि हमर इहाँ ना सीढ़ी नहीं रहिस हे, रहिस तो छत पर ना सीढ़िया नहीं रहिस, इसलिए हमन चढ़ नहीं पात रहेन। अब फाइनली हमर सीढ़िया बन चुके हे संगवारी हो, अउ मोर नया घर बन चुके हे। बहुत बहुत ज़्यादा मोर ख्वाहिश रही संगवारी हो शादी के बाद, सो फाइनली मोर हस्बैंड पूरा कर दिस। तो चलो बने रहा है। चलो दिखावत हँव बैक कैमरा से सेटरिंग ला हमर। त संगवारी हो, ए तीरन ना, मतलब कि सब लकड़ी वकड़ी मन ह ठोका गे रहिस संगवारी हो। लास्ट ना वो ढलाई होना बाकी रहिस हेवय, तो वही वाले ब्लॉग हे संगवारी हो। तो देखा, आप मन अपन मया दुलार बनाए रखा संगवारी हो। जेन मोर चैनल में नया आए हो, तेन मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लो, लाइक करो, कमेंट करहु, शेयर करहु संगवारी हो, ताकि अउ ये अच्छा वीडियो मैं आप मन के लिए ला पावों। तो ये हरे मोर घर संगवारी हो, जो अभी बनत हवय, मतलब बन चुके हे, बस ढलाई होना बाकी हवय, फिर बाकी काम तो बाद में होवत रही। तो ये साइड ना मोर पति ह अउ मिस्त्री भाई आय रिहिस, तेखर तीरन बात करत रहिस हवय, अउ मैं ह सीढ़िया तीर बैठे बैठे थोड़ा से ब्लॉग शूट करत रहेंव संगवारी हो। तो कैसे लगी, कमेंट करके जरूर बताहू। हमर सेटरिंग के काम पूरा हो चुके हेवय, अब बहुत जल्द छत ढलाने वाले हे संगवारी हो। मैं बहुत ज़्यादा हैप्पी हवं, काहे कि जब से मोर शादी हो रहिस ना, तब से मोर एक ही रहिस संगवारी हो कि मोर घर मस्त बनतीच अउ छत भी रहितीच करके। अंदर के काम तो बाद में होत रही संगवारी हो, जो हे तेन ह ढलाई होना ज़्यादा जरूरी रहिस, त एदे हो जाही। ओखर बाद हमर पर्सनल घर, पर्सनल सीढ़िया, पर्सनल छत हो जाही। एमा बैठ के मैं बड़ी बनाहा, मुरखू बनाहा, अउ चिप्स वगैरह सब मैं छत म बनाहा संगवारी हो। तो ढलाई के दिन भी ना मैं ब्लॉग बनाहा, तो आप मन ला दिखाहूँ कैसे हे मोर छत, कमेंट करके जरूर बताहा। अउ एदे हमर बाकी छत, जेमा सीढ़ी नहीं लगे रहिस हवय ते, ये वही छत हरे। अब मैं आज पहली बार छत में चढ़त हव संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत हव हमर छत। फोटो खिंचवा लेथव। ठीक है संगवारी हो, चला फिर हमन ह थोड़ा से कुछ कुछ रील्स वगैरह बना लेथन। चलो फिर चलथन संगवारी हो सीढ़िया से नीचे। अउ अरे, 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 हाँ, फाइनली ये हमर घर, ये दे, ये हमर सीढ़िया चढ़े के। मोर बाबू देखत हे, मम्मा का करत हे कहिके। हमन पीछे पीछे जावत हव मैं हा। एदे दक्ष के, है ना, मिस्त्री आने वाले हे ना, इसलिए लाय जाथे ओला थोड़ा से देखे बर मशीन वाले। फिर हमन अउ बात करबो थोड़ी देर बाद। अभी तो बस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। तो कैसे हो संगवारी हो? सब बने बने हव ना? हमन भी बने हन संगवारी हो। अब मोर बेटा देख, हाय बोल दे बेटा सबको, सबको। चलो बाय कर दो, तो बाय करो इधर, बाय। मोर बेटा बहुत खुश हवय आज। अउ मौसम देख कतका अच्छा हे संगवारी हो आज के। आप मन के तरफ कइसे हे, कमेंट करके बताहू। ए लड़का शैतानी करत हवय, नीचे छोड़ नहीं सकव ना, काहे कि ये दे, ये होवत हवय। अब एला नीचे उतरना हे अपन पापा तीर। देखा पापा काम करत हवय। नहीं उतरना हे बेटा। त संगवारी हो, हमर घर में दे का चीज हे, त पाइप वाले हे जी, भुला था। लाइट के काम होवत हे। हाँ? पीपीसी पाइप डल गे हे संगवारी हो। अउ ए हमर नंदोई भाई हे, इही मिस्त्री हे हमर घर के, जतका भी घर बनाए हे, इही ह बनाए हेवय। अउ बिजली के काम हो गे हे, कल हमर घर के ढलाई हेवय। तो अब जम्मो संगवारी मन ह मिठाई खाए ला कल कन आहू, जतका भी मोर सब्सक्राइबर, 16,000 सब्सक्राइबर मन ह, आज ना मोर 17,000 हो जाही संगवारी हो। त धन्यवाद आप जम्मो संगवारी मन ला, अउ वैसे ही मया दुलार बनाए रहिहा, त मोर 1 मिलियन में पहुँच जाहूँ। एती मोर पति देव करत हे काम, अउ मोर बेटा करत हे मस्ती। तो चला बने रहा संगवारी हो, मैं बैक कैमरा से दिखात हूँ का का काम होहे मोर छत के तेन ला है। तो चलो बाय। धुंधला आथे पर एमा थोड़ा सा। त ए दे संगवारी हो, पूरा लाइट वाले पाइप लग चुके हेवय। कल कन होही एखर काम। अब एमन ह अभी पुराना वाले हमर छत रिहिस ना, जेमा सीढ़िया नइ बने रिहिस, तेन ल एदे तोड़त हेवय, काहे के ओखरे लेवल होही ना। ए लिए, ए मोर बेटा गुटखा खावत हवय। ए गुटखा खावत हे का? देख तो, एदे राजश्री खात हे। का खात हस? कुछ नहीं खात हे। क्या खा रहा है दाग जी? खा बेटा, दिखा क्या खा रहा है, दिखा ना। झूठ बोलता है। क्या खा रहा है बेटा? दिखा तो, क्या रखा है हाथ में? ये तोड़े के काम करत हे, अउ ये जोड़े के काम करत हे, अउ दो हलाए के काम करत हे, टूटे फूटे ला। मोर देवर हे। ये हमर घर के नजारा कुछ ऐसे हे आसपास के जी। ये देखो, अरे दे संगवारी, हमर घर के पीछे में ना नंदिया हवय, नंदिया, जूम करके दिखात हव। ये देखा, लेकिन सूख जाथे, बरसात के समय में दिखाहूँ भाई। हमन नदी के जस्ट ऊपर रहिथन। अरपा नंदिया, एक भी पानी नहीं रहा पर एमा, एको ठो पानी नहीं रहा, पूरा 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 सूख जाथे, है ना जी? इधर काम चलत हे।